चैनल के नाज़रीन के अस्सलाम वालेकुम। गुज़ारिश असांजी यही रहंदी आहे त असांजे चैनल के सब्सक्राइब करियो, शेयर करियो, लाइक करियो ऐं कमेंट्स ॾियो जीअं असां तव्हांखे रोज़ बरोज़ हिकु नए मौज़ू जा व्लॉग ॾेई सघूं। नाज़रीन ॾिसूं पिया हींअर त इलेक्शन थियण खां पोइ जेको असेंबलियूं कसम खणी रहियूं आहिनि ऐं काल्ह पंजाब असेंबली कसम खयों सूबाई असेंबली ऐं अॼु सिंध जी सूबाई असेंबली कसम खयों। हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे त पंजाब असेंबली में पहिरियों दफ़ो हिकु औरत वज़ीर आला नामज़द थियल आहे जेका यकीनन थी वेंदी। अॼु उते स्पीकर ऐं डिप्टी स्पीकर जी चूंड आहे ऐं शायदि सुभाणे उते उनजी चूंड थी वेंदी CM पंजाब जी। ऐं इहो पहिरियों दफ़ो हूंदो जो पंजाब में हिकु औरत वज़ीर आला साम्हूं ईंदी ऐं उहो ॾिसो उन्हनि जा तमामु सुठा आहिनि जेके वाइदा ऐं इक़रार करे पई पंहिंजे आवाम सां, त ॾिसंदासीं त उन्हनि में केतिरो कामयाबु वञे थी पई। हीअ रवायत पीपल्स पार्टी विधी हुई जॾहिं मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा 1988 में पहिरियों दफ़ो मुस्लमान मुल्कनि जी पहिरीं औरत वज़ीर आज़म थी हुई ऐं अहिड़ी क़िस्म जी रवायत बरक़रार रखंदे पीपल्स पार्टी वरी मोहतरमा फहमीदा मिर्ज़ा खे पहिरीं औरत स्पीकर नेशनल असेंबली जी तौरु चूंड कराई हुई। पीपल्स पार्टी हींअर बि सिंध असेंबली में हिकु नवाण आंदी आहे त सिंध असेंबली में उन्हनि मसीह बिरादरी जे हिकु MPA खे नवीद अंथोनी खे डिप्टी स्पीकर मुक़ररु कयो आहे, जेका बि हिकु तारीख़ी नवाण आहे ऐं यकीनन इहो सहरो बि पीपल्स पार्टी तरफ़ वञे थो पियो। मूंसां गॾु अॼु जे व्लॉग में ग़ुलाम नबी सोहरो साहिबु आहिनि ऐं असां उन्हनि खां कुझु सुवाल पुछंदासीं, ख़ासि तौर ते इन तनाज़ुर में त असां वटि अक़लियतूं ऐं औरतूं हिकु कमज़ोर तबिके जे रूप में साम्हूं ईंदियूं आहिनि, त अहिड़े क़िस्म जा जेके नवां जेके सुठियूं ॻाल्हियूं अचनि थियूं पई, नवाण अचे पई, त असीं कुझु बहितरी तरफ़ वञी रहिया आहियूं या न? साईं वॾी महिरबानी, तव्हांजो सुवालु तमामु अहम ऐं वक़्ताइतो आहे। पाकिस्तान छाकाणि जो हुकूमतुनि जे तश्कील मां पियो गुज़रे 8 फरवरी 2024 ते थियल चूंडुनि जो, जीअं तव्हां चयो त पंजाब में कल्ह मेंबर कसम खयो आहे, अॼु सिंध असेंबली में मेंबर कसम खणंदा ऐं पंजाब में अॼु स्पीकर ऐं डिप्टी स्पीकर जी चूंड थींदी ऐं थी सघे थो त नामज़द वज़ीर आला मरियम नवाज़ जेका आहे उहा सुभाणे या कंहिं ईंदड़ ॾींहं ते कसम खणी वठे। ऐं तव्हां इहा ॻाल्हि कई त सिंध में डिप्टी स्पीकर जेको आहे उहो बि हिकिड़े अक़लियत सां लाॻापियल माण्हू आहे। हाणे इहे ॿ ॻाल्हियूं जेके तव्हां पाण में आहिनि त पूर्व छोट, पर जहिड़े नमूने सां तव्हां इहा ॻाल्हि कई आहे, असीं पंहिंजे ॿुधंदड़नि ताईं इहा ॻाल्हि पहुचायूं था त असांजा पीढ़ियल तबिका यानी औरतूं ऐं अक़लियतूं उन्हनि में जेका तव्हां ॻाल्हि कई त पाकिस्तान पीपल्स पार्टी हिकिड़ी तमामु अहम रवायत रखी आहे त हिन ख़िते में इस्लामी दुनिया में हिकिड़ी औरत वज़ीर आज़म थी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा ऐं पहिरीं स्पीकर औरत क़ौमी असेंबली जी पाकिस्तान जे तारीख़ में उहा बि पीपल्स पार्टी जे पारां थियो। त हींअर सेनेटर कृष्णा ऐं पर इन वञिजे थो जेकॾहिं त असांजी जेका माना सिंध जी अक़लियती हिंदू बिरादरी आहे उन खे त मौक़ा मिलंदा रहिया आहिनि त उहा माना असेंबली में अचे ऐं उन्हनि जा मर्द बि अचनि, उन्हनि जूं औरतूं बि अचनि। पर हीउ जेको डिप्टी स्पीकर मसीही हुजण वारो जेको पैगाम आहे सिंध मां, इहो पैगाम जेको आहे ऐं पीढ़ियल तबिकनि लाइ ऐं अक़लियतुनि लाइ ऐं जेका अक़ीदनि जे विच में हमायंगी आहे ऐं उन लाइ इहा तमामु अहम ॻाल्हि आहे। इहा डिप्टी स्पीकर थियणु हिकिड़े अक़लियती माण्हू जो ऐं हिकिड़ी औरत जो पाकिस्तान जे सभिनी खां वॾे सूबे जो वज़ीर आला थियणु, इहे ॿई सुठा सोण आहिनि
ऐं पाण ईअं चऊं इहा तरक़ी जी ॻाल्हि आहे, रोशन ख़्याली जी ॻाल्हि आहे। जी बिल्कुलु सही था चओ त इहो 2018 में जनरल सीट ते डॉक्टर महेश मलाणी थरपारकर मञा क़ौमी असेंबली जो मेंबर थियो, जेको हाणे बि थियो आहे। त इहे असेंबली जा मेंबर थींदा रहिया आहिनि सुमरो साहब, पर हिकिड़ी पोज़ीशन जीअं डिप्टी स्पीकर जी आहे, तमामु अहम पोज़ीशन आहे, त उहा हिकिड़े मसीह बिरादरी खे ॾिनी वई आहे। ऐं असां ॾिसूं पिया हिन वक़्तु, इन ते तव्हां रोशनी विझो त हिन इलेक्शन में पाकिस्तान जी आवाम मज़हबी पार्टियुनि खे को ख़ासि रेस्पॉन्स न ॾिनो आहे। छा इन जो सबबु बि इहो आहे त मज़हबी पार्टियूं जेके बि आहिनि उहे बजाए मुल्क खे प्रोग्रेसिव करण जे ऐं हिकु इंतिहा पसंदी वारे रस्ते ते वठी थी वञनि पियूं? इन में को बि शक कोन्हे त पाकिस्तान में इक़्तिदार जी इलेक्शन जी सियासत कंदड़ ॿ अहम पार्टियूं जिन जी मज़हबी शनाख़्त आहे उहे आहिनि जमायत उलमा इस्लाम ऐं जमायत इस्लामी। जमायत इस्लामी जो वोटर काफ़ी वक़्तु थियो, कुझु पोयां इलेक्शनूं ॾिसबियूं त माण्हू उनखे वोट ॾियण लाइ तयारु कोन हुआ। ऐं जमायत उलमा इस्लाम जंहिंजो असरु ख़ैबर पख्तूनख्वा ऐं बलूचिस्तान में हो, उन हींअर ख़ैबर पख्तूनख्वा मां इलेक्शन हाराई आहे, जंहिंजे करे उन जो अॻुवाण जमायत उलमा इस्लाम फज़लुर रहमान ग्रुप जो मौलाना फज़लुर रहमान साहब उहो सिस्टम ते बि ऐं पार्टियुनि ते बि ऐं इलेक्शनी निज़ाम ते बि इन्हनि सभिनी ते नाराज़ आहे। पर ॻाल्हि इहा आहे त माण्हू जॾहिं वोट नथा ॾियनि, ऐं जीअं असां पंहिंजे माना अॻे बि पंहिंजे विलागनि में इहा ॻाल्हि कई आहे त पंजाब में माण्हू वोट कोन ॾिनो आहे, त पाण इहा ॻाल्हि था करियूं त बुनियादी तरह मज़हबी पार्टियुनि वटि हींअर ऐदे हाज़िर में जेको मतिलबु माना 2024 जो समाज आहे पाकिस्तान जो, एशिया जो ऐं दुनिया जो, उन में शायदि मज़हबी पार्टियुनि वटि उन्हनि खे, असांजे वोटर खे ऐं मुल्क जे माण्हुनि जी जेको उमंगूं आहिनि उन्हनि जे मुताबिक़ उन्हनि जा प्रोग्राम कोन आहिनि, उन करे माण्हू शायदि उन्हनि जी जाइ ते पाकिस्तान तहरीक इंसाफ़ खे, मुस्लिम लीग नवाज़ खे ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी खे वोट ॾिनो आहे। जी तव्हां सही था चओ। हाणे मूंखे ईअं लॻे पियो त पाकिस्तानी अवाम बि दुनिया सां कुलो कुलोए में मिलाए हलणु चाहे थो पियो, ऐं सख़्तु क़िस्म जूं या जेके नफ़रत जे बुनियाद ते ॻाल्हियूं आहिनि उन्हनि खे उहो रिजेक्ट करे पियो ऐं उहो रोशन ख़्यालु थिए पियो। इहा असांजे लाइ हिकिड़ी सुठी उमेदु आहे। नाज़रीन, अव्हांजे फीडबैक जो इंतज़ारु रहंदो। अॼु जो कलाकु कीअं लॻो? अला भाई।